जान गई आजा जानी गइले हरीली हले अरे बोले से लगाई दीपक तू आवाज तो हित लगवा आओ एगो माला तोरो के दे दे वाह ये हमरा बूढ़ा ब्याह के यहाँ के साला बाबू है या हित होकर तो तोहरे लेखा नारायण जी बना के रखस हमरा मुन्ना बाबा वार्ड नंबर 14 पुरस्कार भेजल बनी बाबा का पोला एगो मुखियो जी आई रही है ओने घरे बनी खाऊ बनी नो बोला ले गले लगा के भगवान कल के हनुमान ग्राम पंचायत नारायणपुर के हमने के मुखिया जी 500 रुपया पुरस्कार भेजोले मैंने आज सरपंच साहब के 100 रुपया बाए में अच्छा रौरा है आलोक भाई एगो मालवा देखी ए दीपक भोजपुरी गायक हमरा आलोक बाबू नारायण जी के कलाकारी में 4 चांद लगाई हमरा उपाध्याय बाबा उपस्थित भइल बनी एगो माला दे के क्षेत्र में कहीं भी प्रोग्राम होगा बाबा हमार ना आई पहले के हलचल तू रहेला तो हम कहीं चले गीत संगीत सुने करते हमरा लोफरबाजी ठीक ना लगे ना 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 हैं हां भगवान कल के हनुमान अगर तू ना रही तो जौन जीत मिलल बा हमरा नाम मिलल तू नहीं रही तो मुश्किल रहे राजपूत क्लब बैरिया पिंटू सिंह जी पुरस्कार दिल बानी नारायण जी बना के रख काहे कि जन दुश्मन रहे वो कमजोर ना रहे एक पापी पर पापी रावण बहुत कुटी है एक पापी पर पापी रावण बहुत कुटी है लेकिन तू जवान कह दिहल
नाम बता दे। अच्छा लिखल बा ग्राम पंचायत दीवान के बड़का गांव नहर से पश्चिम मनरेगा भवन। हमारा हरेंद्र यादव जी जैसे भी मलिकार बानी दुगोला बिरहा के प्रोग्राम कल गई बा 18 तारीख के। व्यास रविंद्र मस्ताना जी आ गायिका नीतू चंचल जी बनारस से आई लोग वो दिन भी जुट के प्रोग्राम का सफल बना। सुनील यादव भैया बानी कलपोखर के माध्यम से पुरस्कार दिल बानी भैया का हम स्वागत करते हैं। सुमिरन के बाद जौन कहब गा दे। हाँ हाँ मुन्ना बाबा पर का कहानी है। ग्राम पंचायत नारायणपुर के भूतपूर्व मुखिया जी के ड्राइवर साहब